यरूशलेमेमा छ जको देवेर जनुने सेवा करेने म वत जारो छुं। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजर दाड़ो हापण रोमार उतरम 15मो हस्सो 20मो हारीती 3 पर 30मो हारी ताणु छ जको देवेर वातीउन ध्यान करला। आंगे 20, 21मो हारीमा छ जको ये वातीउन वांचरो छुं। आचो सांभळो। उज्जे घाल जको बुनादीर उंपरे नी भांद जुं येसु क्रिस्तुर नाम सांभळे कोनी, जेने आच खबर प्रचार करो कन म हमेशा आशा करतो रो। ग्रंथेमा कजुं ओर काण सांभळे कोनी जको देखछे, सांभळे कोनी जको मालम करलछे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलु भक्तिदार प्रचार किजोको आच खबरेर चाल सासी कतराई को आचो वेताणी छे। पौलु भक्तिदार देवेर सेवकेर नई किदु जको सेवा सासी कतराई को घणो वेताणी छे। उज्जको घाल जको बुनादीर उंपरे दूसरो आदमी सेवा करे जको जागे पर मलकेमा, गामेमा, शारेमा पौलु उंदेती पोटी वेन उंदेर जागे परे वो प्रचार करे जको मलकेमा जाताणी उंदेती पोटी वेताणी देवेर आच खबर प्रचार किदो कोनी। येसु क्रिस्तुरो नाम सांभळे कोनी जको जागे परे मालम छेनी जको आदमीउने येसु देवेर आच खबर प्रचार करेन गोजना पौलुने ढई करेवाळो कोई सदा छेनी, आचो देखेवाळो कोई सदा छेनी। देवेर सेवामा पौलु कतराई को भावटीने, आपतीने, वेलाने, अवमानेने पायो। दम डगर जार वक्ते सदा कतराई को समनक आई। हनु कतरा भावटी आय तोई ओर सेवामा कन्नाय सदा लारा वो कोनी, लारा फरन गो कोनी। कतरा भावटी आई को अतरा घणो देवेर सेवामा आंग बड़न पौलु भक्तिदार गो, लपण कन्नाय सदा लारा वो कोनी। ई कतेरो सेवा बापू कन कटाळो खादो कोनी। आजेर सेवकीउने हापण देखु करां तो धेर सेवा कतोज उंदेन भारी कटाळो आवछे। भावटी आई कतो धेर अरज करेरो छोड़ दछे, बाइबिल वांचेरो, देवड़ेन जायरो करेनी। ई जीवणो सेवकेर जीवणो कोनी। तार जीवणो सेवामा पूरो घट वेन रेणो। पौलुर साथ रोजोको देव तार साथ सोपत रछ कन कजोको भरोसा तोन काटो रेणो। देवेर राज कतो खोराकी पाणी कोनी। देवेर राज कतो अच्चमकलार खबर, विचित्र काम कोनी वु। अगडियार दाड़ूमा देवेर वातेन घट करेर वासु अच्चमकलाउने विचित्र कामेउन देव ओर सेवकीउर उडिती करायो किदो। लपण आजेर दाड़ूमा देवेर जीवेर वात वेन छ जको पवित्र ग्रंथ बाइबिल सारी हापणेन ढैंसी छे। बाइबिलेर वातेर सत्यउने हापण ग्रहण करन सत्यन बोधा करेरोज देवेर सेवकीउर काम वेताणी छे। पवित्र दल्ले मन्यती देवेर वातेउन मानलेन आचो शुद्धिर दल्लेती देवेर वातेउन प्रचार करनो। देवेर वाते कत्त सांभळे कोनी को, येसुरो नाम उज्जी कत्त कुणसु लोकुन मालम छेनी जु छ को, उंदेने प्रचार करनो कन आसाती रेन पौलु येसु देवेर आच खबरेने प्रचार किदु जको सासो असली भक्तिदारज पौलु वेताणी छे। पौलु आचो सेवक, मूर्तिर पूजा करते, परल जनुर देवताउने ढोको करते, सासो असली देव छ जको येसुन मालम छेनी जेने येसु देवेर जीवेर वातेउन मालम किजोको सेवकज पौलु। जेर वासु येसुर आच खबरेर वासु कतराई को भावटीन खेवो, कन्नाय सदा लाज किदो कोनी। परल जनुमा देवेर आच खबरेने जोरेती प्रचार करन परल जनुने प्रभु ढैं चलायो। अंधारेमा छ जेने येसुर वजाळेमा लायेर वासु पौलु कतराई को बोजा पड़ो। यशायार ग्रंथ 52मो हंसो 15मो हारीमा छ जु, अंधारेमा छ जेने देवेर वजाळो वेन छ जको देवेर वाते उद्दी घणमा छ जको परल जनुने देवे ढैं लायेर वासु पौलु हिम्मतेती आच खबरेन प्रचार किदो। देवज पौलुने टाळ लिदो। परल जन देवेर आच खबरेन सांभळन येसु प्रभुन विश्वास करलेन देवेर जन वछ कन यशाया कोजोको बचन वाते कतो करारी वाते नवो करारीमा कृपार दाड़ूमा आचो चालगो। येर वासु पौलु देवेर आच खबरेने भारी खुशीती, आसाती, खातरीती प्रचार किदो। रोमार उतरम 15मो हस्सो 22मो हारीमा पौलु रोमा शारेर विश्वासीउती केरो छे, म तमा ढैं ना आवजू घणपता आड़ाई कन केरो छे। हाव भाईबंदो, येसु देवेर सेवामा कतराई को आड़म आवछे, कतराई को भावटी आवछे, कतरा आड़म आवतोई तूज घणो देवेर सेवा करची कन हिम्मत लालेणो। येसुर आच खबर प्रचार करनो कन कजोको बोजा पौलुमा छे। रोमार शारेमा देवेर आच खबर प्रचार करनो, संगमेर सत्यउने मालम करनो, विश्वासीउने विश्वासेमा घट करनो कन कजोको पौलुमा छजोको मोटो बोजा रे। रोमा शारेने जावणो कन वतेर पवित्रवती भळन, विश्वासीवती भळन, देवेर आच खबर व्यांटणो कन कतराईको आसाती पौलु भक्तिदार रे। लपण आडम रजेर वासे ऊ केलदो जोको वक्तेमा रोमार शारेने पौलु गो कोनी। आसिया, ऐरोपा कांडमेमा घणो सेवा करन आच खबरेने प्रचार किदो जोको पौलु स्पेन मलिकेन जान आच खबरेने प्रचार करनो कन आसाती र कन बाइबिल आचो बोधा कररी छे। ऐरोपार कांडमेर पडमरा साम ई स्पेन मलक छे। ए मलकेमा सदा देवेर आच खबर प्रचार करनो कन कजोको पौलुमा रजोको मोटो आसा। जनार रोमार साम्राज्यमा मोटपण पान छजोको पंडितेउने ई स्पेन मलक केंद्रमेर नई रे। त्राज कोनी, रोमा शारेमा छजोको पवित्र आदमीउने पौलुने देखणो कन देवेरी वाते ऊ बोधा करजना सामळणो कन रे। जेर वासु पौलु उंदेर कन जान देवेरी वाते प्रचार करनो कन घणो आसाती रे। लपण थोड़ोसेक आडम रजेर वासे जनार वक्तेमा पौलु रोमार शारेने आयरो वो कोनी। लपण देव लेजावच कन कजोको आसा ओरमा काटो रे। जेर वासु पौलु ए उत्तरमेन आंगज लखतो रोमा शारेमा छजोको संगमे वाळेने मालम कररो छे। रोमार उत्तरम 15मो हस्सो 23, 24मो हारीमा छजोको ए वातेउन सामळो। अब म मलकेमा मार काम पूरो वेगो कनन घण वर्षेती आन तमेने देखणो कन केलदो। जेर वास म अब कर सकुचु। म स्पेन मलकेने जातो जातो वाटे पर तमेने देखणो कन केलरो चु। पण तमा ढई थोड़ा दाड़ सुकेती रुजेर पछे तम मने वतेती रवानो करनो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वातेउने पौलुर बोजा कुंचगो दिटके येसु देवेर आच खबर परल मलकेमा प्रचार करन अंधारेमा छजेने येसुर वजाळेमा चलायरोज। लपण ओर वूज कांई देखलेरो कोनी, कांई दिटो कोनी जु देवेर आच खबर फोकटज बोजाती रेन प्रचार केजोर वासुज कतराईको जागे पर छजोको परल जन आच खबरेन सामळन प्रभुने विश्वास करलेन रक्षणा पाताणी संगमेमा भळन देवेर वातेमा घट वेन रे। हनु प्रभु पौलु नियम करलिदो। पौलु केरो छे, अब म मलकेमा मार काम पूरो वेगो कन केरो कतो रोमार शारेमा वो प्रचार करेर अतरा सेवा प्रचार करदिनो विये कांई को। जेर वासु कांई ये वातेउन केरो छे, मार वंगाव जत्रा मट्टुकु म आच खबरेने प्रचार करदिनो कन पौलु गवाही देरो छे। सेन येसुर आच खबर प्रचार करनो, समळावणो, येसु देवेर सेवकेर सोच, ध्यान सारी सदा ओर बोजा सारी सदा देवेर सेवाने परल जनुने येसुर खबर सामळे कोनी जने कुकन प्रचार करनो, कुकन मालम करनो कन कजोको बोजा विश्वासीमा येसु देवेर सेवकेमा रेणो। देवेर आच खबर प्रचार करेरोज बोजा विश्वासीन रेणो, सेवकेउन काटो रेणो। जना देव आत्मारो काम करेछे। देवेर वात कन कजोको बीजेउने कतो दाणाउने हापण नाकते रेणो, बहुते रेणो, फळेर कारणे देव देखलेछे। रोमार शार सारी येसुर आच खबरेती भरा जावणो कन कजोकोज पौलुरो मोटो आसा। जेर वासुज स्पेन जान वत सदा देवेर आच खबर प्रचार करन वाटे पर रोमा शारने हाटो देखणो कन पौलु आसाती छे। पौलुरो बोजा आच खबर सेने प्रचार करनो कन कजोकोज अतराज। जेर वासु पौलु आखर घड़ीमा कचे, मा रमतीने पूरो किदो, विश्वासेमने जतन करलिदो कन गवाही दिनो। रोमार उतरम 15मो हस्सो 25मो हारी। अब वतो यरूशलेमेमा छजोको देवेर जनुने सेवा करेने म वत जारो छुं। भाईबंदो, यरूशलेमेमा छजोको पवित्र विश्वासुल आपतीमा छ कन पौलु ओर हातेती उंदेर वासु भेट लेन जायने तयार वेताणी छे। वतेर विश्वासीउन देखताणी उंदेती आची बल्ला वाते करन, उंदेर आपतीमा मदद करन, हिम्मत देणो कन पौलु मोटो आसाती छे। ओर दलेमा छजोको आसार वडिती पवित्र छजोको विश्वासीउर ढैंती भेट गोळा करन यरूशलेमेर विश्वासीउन देणो कन पौलु आसाती छे। अब यरूशलेमने येसु क्रिस्तुर दासेर नई पवित्रेउने आपतीमा आदलेने मदद करेने जारो छे पौलु। पवित्र विश्वासुल कतरतोय क्रिस्तुमा एक शरीर वेन भाग वेताणी छ जेर वासे एकीर सोकीमा, दुःखेमा कांई कूड़ कपट छेनी जूं प्रेमाती देखणो, प्रेमाती रेणो, येसु क्रिस्तुमा एक बापेर बेटी बेटार नई छां कन भाईबंदेर प्रेमाती रेन मदत करलेणो विश्वासुल। हनु हापण विश्वासीरो जोड़ी छ के रोमार उतरम 15मो हस्सो 26मो हारी। मासिदोनिया मलकेमा, ग्रीस मलकेमा छ जको संघ यरूशलेमा रजको देवेर जुनुमा रजे गरीबेने मदत देने घट करलिदे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पौलुर सोंच बोजा कसेको छ को दिटे के यरूशलेमा छ जको विश्वासुल आपतीमा छे। जेर वासुज उंदेन मदत करनो कन, उंदेर वासु भेट लेन जाताणी ओर हातेर उंपरेती देणो कन, उंदेती वाते करन, देवेर वातेमा घट करनो कन को जको बोजा, आशा पौलुमा रे। गरीब छ जको विश्वासीने मदत करनो, एज आचो भळन रेरो कन कजको विश्वासुल अर्जेमा भळन रजो, लेमा देमा सदा भळन रेणो। यरूशलेमा छ जको कुणस पवित्रेउने पौलु आंग वेला भावटी पाड़ो को, वो पवित्रेउने अब पौलु मदत करेर वासु जारो छे। अपोस्तलेर काम 24मो हस्सो 17मो हारीमा ये खबर आचो लकान छे। थोड़सेक वरस वेगे जेर पच्चे म मार भाईबंधुने धर्मेर पिसानन भेटेनन देन आयो कन केरो छे। देवेमा विश्वास रकाड़न छ जेमा साहुकार गरीब छे। भाईबंधो, अते एक सत्यने आचो वळकाणी करलो। गरीबपणो कन कजोको सराप कोनी, अंधान रेरो असीज कोनी। हनु हापणने कनाय सदा सोच आयर छेनी, पवित्रेउने स्वर्गलोकेर असीज छे। यरूशलेमेने जनार क्लौदिया चक्रवर्ती नायकी केजोको दाड़ूमा मोटो काळ पड़ो। ओर वडीती यरूशलेममा एक गरीबपणो आयो। ओ काळेर वडीती एक गरीबपणो आयो जेर वासे उंदेन मदत करेर वासु पौलु भेट गोळा करन उंदे ढिंग आयो। रोमार उतरम 15मो हंसो 27मो हारी। हनु करनो कन ओर वोज केलदे, पण वात कांई कतो वो गरीबेने ये बाकी छे। यूदुल उंदेर आत्मार धनने परल जनती हंसो पाड़लिदे, जेर वासे परल उंदेन छजको ये जगेर धनने यूदुलेती हंसो पाड़लेणो। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, यरूशलेम छजको पवित्र आदमियोने मासिदोनिया वाळन अकयामा छजको विश्वासुल उंदेर पूरो खातरीती दल्ले मनेती भेटेउने पौलुर पाळती देमले। देवेर सेवार वासु कुणी सदा जोरबारीती देर छेनी, खुशीती देणो। 2मो कोरिन्थी पत्रिका 9मो हस्सो 7मो हारीमा छजको ये वातेउन सांभळो। कसना कतो खुशीती देवाळेन देव प्रेम करछे। भाईबंदो, पौलु गोळा किजुको भेट से विश्वासुल खुशीती दिने जकोज। रोमार उतरम 15मो हस्सो 28मो हारी। म ये कामेने पूरो करनाकन उंदेर वास पाड़जको पीसा से उंदेन दिनाको। जेर पच म स्पेन मलकेन जातो वाटे पर तमेने देखुचु। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, यरूशलेमेन जान विश्वासीउन मदत करनो कन कजको आशा पौलुमा रेरो कन कजको सासी कतराविको मोटो वेताणी छे। विश्वासीउर दल हनु रेणो। ओरमा छजको प्रभुर प्रेमाती सेर बारेमा हाईती छे। पौलु यरूशलेमेन जायेर लारे वतेर मतमेर अधिकार वन भांदन वेला पाड़े, भावटी घाले। यरूशलेमेन जायेर लारे कतराईको भावटी छ कन आंगज पौलुन मालम रेन सदा खातर किदो कोनी जूं ओर प्रयाणेन थामो कोनी। मन्नेमा घट करार करलेताणी ओर दमेन खातर किदो कोनी जूं प्रभुर सेवार वासु वनबु प्रभुन हवाल करले जुको मोटो सेवक भक्तिदार पौलु से सदा प्रभुर खातरी नई करन प्रभुने ओर सेवार वडीती मोटपण किदो। पौलु गोळा किजुको भेट यरूशलेमेर विश्वासियुर गरीबपणेमा मदतेर नई रचकन सोच करन उंदेर वासु भेट लेगो। देवेर नामे प्रे गोळा करजुको भेट देवेर सेवार वासुज हापण खरच करनो। ओ भेटेउने हापण आचेर वासु देखलेर छेनी। लेर बारेमा, देर बारेमा, खरच करेर बारेमा देवेन लेको केणो लागेछे। संगमेमा गोळा वजुको भेट से सदा सेन मालम वेन रेणो। देवेर माल देवेनज देणो। देवेर भेट देवेर खातर आवजु वाड़कम करनो। देवेर आचो खबर घणो प्रचार वेर वासु, प्रचार करेर वासु वाड़कम करनो। देवेन देर माल भेट पवित्र वेन रेणो। कतो अपवित्र छजको देवेन देर छेनी। अन्यायती कमाय जको माल देवेन देर छेनी। देवेन देर भेट पवित्र आचो वेन रेणो। हापण पूरो दल्ले मनेती देणो। देवेर आच खबर प्रचार वेर वासु तू भेट देरुची कन विश्वास करनो। यरूशलेम छ जको विश्वासीउन ई भेट देन उंदेन देखताणी स्पेन मलकेन जान वत सदा देवेर आच खबर प्रचार करनो कन कजको पौलुर आशा, पौलुर बोजा, पौलुर सोच, ध्यान सारी सदा येसु देवेर आच खबर प्रचार करनो। जनुन सासो देव छ जको येसुर साम फेरनो, सत्यमा घट करनो, ओर बोजा, प्रयाण, रमती, येसु देवेमा कन्नाई सदा नकाम येनी कन मोटो गवाही दिनो। पौलुर चाल सासी आजेर दौड़मा छ जको सेवकीउने कतराईको आचो वेताणी छे। देवेर सेवा आ सोचेती बोजाती रेन करो, जना प्रभु तमेने आशीष दचे, मदत करचे। रोमार उतरम 15मो हस्सो 29मो हारी, म तमा ढेई आऊं जना क्रिस्तुर पूरो हसिजेती आऊं चु कन मन मालम। भाईबंदो, ए हारीमा छ जको वातेउन सामळे के रोमा शारेन कांई वासे जावणो कन केलदोको ओर सोच ए हारीमा लकान छे। अपोस्तुल कन कजको अधिकारी मने देव ओन दिनो जको कृपार वरमेती ओर प्रयाणेर वड़ीती रोमार शारेमा छ जको विश्वासीउन कोशळ वेणो कन पौलु आसाती छे। देवेर वातेर वड़ीती रोमार शारेमा छ जको विश्वासुल भरपूर आशीष पावणो कन तयार वेताणी पौलु प्रयाण किदो। देवेर खातरीर वड़ीतीज यरूशलेमेन प्रयाण किदो पौलु। भाईबंदो, देवेर खातरीर नई बंचरे जको विश्वासीर जीवनेमा वेला भावटी आयरो कन कजको तपेनी। कुणस वेला भावटी रोग बीमारी छिनी जूं, कांई हाई छिनी जूं, बंचेरो जीवणो देवेन खातर छ जको जीवणो कन केलो मत। देवेर विश्वासीउने सिलवार खेवणी छे। कांई वास कतो जग सारी अंधारेती भरान छे, वजाळेती छेटी वेताणी छे। पौलु रोमा शारेन जायेर लारे वतेर विश्वासुल जरूर देवेर भरपूर आशीषेन पावच कन पौलुर आशा वेताणी छे। देवेर हातेमा आशीषेर नई पौलुर जीवणो छे। कतराईको लोग देवेर आशीष पायेन पौलु कारण वो। भाईबंदो, तमार जीवणो, विश्वासीरो जीवणो दुसरेउने आशीषेर नई छ के छेनी? न रतो पौलुर जीवणेन देखन सीको, जनास तम आशीष पावचो, आशीषेर नई रोचो। ईस देवेर खातर देवेर आशीष देन देवेर सेवक हर घड़ी तयार वेन रतो। देवेर आशीष पायेन देवेर वाते सामळे वाळ तयार वेन रेणो। रोमार उतरम 15मो हस्सो 30मो हारी। भाईवो, प्रभु छ जको येसु क्रिस्तुर कारणन आत्मा द जको प्रेमेर कारण मार वासे देवेन माती भळन अरज करो कन तमेन न्वारा करू छूं। भाईबंदो, पौलु भक्तिदार अरज ईज वेताणी छे। ए अरजेमा दी खबरे छे। ओर दमेन बगर विश्वासी वेन छ जको यूदुलेर वड़ीती आपती छ कन मालम करलोरो छे। यूदार मतमेर नायकज बगर विश्वासीदार उंदेर हाते माईती छोड़ा कन देवेन अरज कररो छे। दीमो दी यरूशलेमेर संगमेमा छ जको विश्वासुल परल जन छ जको कतो अविश्वासी वेन छ जको मासिदोनिया अकया वाळ देमले जको भेट छेटी न करजूं लेलजूं अर्जी कररो छे। ए अरजेमा छ जको दी खबरेउर कारणे पौलु अरज किदो, जना देव सामळन मान लिदो। आपणो देव आपणो अर्जीन सामळन जवाब देवाळो। आखरी पर पौलु रोमार शारेमा छ जको कैसरार मुणाग हुबो। कतरा मांद वक्ते आईतोई पौलु चमको कोनी, घबरायो कोनी, ओर करारेन छोड़ो कोनी। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, कसेक वकत कांई रतोई देवेमा हिमतेती रो, हाई करो मत, देवेर अंगणेमा काटो अरजी करते रो। देवेर सेवामा आंगा बड़न जायेन पौलु देवेर कृपान पायो। आपणे विश्वासमेर कारणे, देवेर सेवार कारणे लार जावां तो देवेन खुशी रेनी, देवेन महिमा रेनी। विश्वासी वेन छ जको आपण से पौलुर वाटेमाज आचो चालनो, प्रभुमा घट वेन रेणो, आपण आंगे येसु प्रभु रेणो, येसु प्रभुर लारे आपण चालनो। रोमार उतरम 15मो हस्सो 31मो हारी, म यरूशलेमेमा करू जको सेवा वोती रजको देवेर जनुन खातर वेजा जूंज यूदया मलकेमा रजको बगर विश्वासी वाळेती मन आपती नाव जूं मार वासा अर्जी करो। मार प्रेमीर ग्वार भाईबंदो, पौलुर दल्लीमा छ जको से खबरेन अत केरो छे। देवेर नामे प्रे वोन आपती छ कन आंगज मालम। वो आपती माईती तप जायेन अर्जी करो कन सीख देरो छे। हनुज कसेक वेलार वकत आवतोई, भावटीर वकत आवतोई, अर्जेर जिमणीर वड़ीती पवित्र देवेर खातरेन आपण ग्रहण करेवासु, मालम करलेवासु, अर्जेमा एकीत एक भळन एकच मनेती अर्जी करनो, कतो अर्जे माई विश्वास रेणो, देव जवाब दच कन पूरो दलेती नमणो। नियतदारेर अरज भारी जोरेती छे, ताकतेती छे। नियतदारेर अर्जेन देव जरूर सामळचे, जवाब दचे। पवित्र भळन खुशीती एक मनेती आचो देवेन स्तुति महिमा करते रेणो, अर्जी करते रेणो। पौलु केरो छे, बगर विश्वास वाळेती मन आपती नावजू मारवास अर्जी करो कन केरो छे। देवेर अंगणी मा बोजाती अरज करेरो दल हेवा चाल पौलुन छे। आपण से सदा हाईने पाड़ेवाळो प्रभुर अंगणी मा आपण से हाईने देखताणी देवे मा विश्वास रकाडणो, विश्वासीर वासु आपण अर्जी करणो। रोमार उतरम 15मो हंसो 2 पर 30, 3 पर 30मो हारी मा छजोको ये वाते उन सामळो। हनु वतो म खुशीती तमा ढै आन देवेर खातर वतो तमा ढै सोकेती थोड़ा दाड़ रुचु। शांतिरो करतार छजोको देव तमेती सेती रेजाय। आमीन। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, येसु क्रिस्तुती एक वेन छजोको विश्वासुल उंदेर प्रेमाने दूसरे उने मालम करनो, अर्जी करनो, अर्जेर वडिती आपणो प्रेमाने दूसरे वती वेंटले वासु, रोमार शारी मा छजेर वासु, पौलु बोजाती अर्जी किदो। हनोज रोमा शारीर पवित्र विश्वासुल पौलुर वासु हाटो अर्जी करनो, एकीर वासु एक अर्जी करेरो कतो येसुरो प्रेमा दिकाळेरोज। भाई बंधो, रोमार उतरम 15मो हंसो 3 पर 30मो हारी मा छजोको ये वाते उन तम पक्को हरदे रकाडलो। शांतिरो कर्ता छजोको, शांति देवाळो छजोको देव आपण साथ सोपत हर घड़ी छे। येसु क्रिस्तुज शांतिरो कर्ता। ये वक्ते प्रे देवरी वाते सामळे जोको तमेने प्रभु आशीष दिये। आमीन।